सबके द्वार पर जाए के साधन सबके यहाँ हो सबके दिया जाई रास्ता जैसे ऑलरेडी वहाँ छोड़ल बावे वहाँ तैयार बावे। बताई देवेंद्र चाचा जी पश्चिम टोला से आइल बनी तो यहाँ के रास्ता के बारे में कहते लेकिन जो यहाँ निजी बावे उ लोग नहीं सोचत कि रास्ता फेंका जाओ ठीक बा। उ लोग नहीं सोचे यहाँ बा जेकरा चाही साधन खाली बाइक आवत जाता लेकिन परिवार एगो 4 चक्का बैठ के ना आई उन्हें गली से हेल के जाई आ होने चौक पर चढ़ी उतरी लो आ चाहे है आके मुर्गी फार्म तो हमारा खानी चढ़ी उतरी लो उहे कर लेकिन घर बढ़िया रास्ता नहीं है ठीक बा डाला तो देखा का होला। ओ मंदर मैं खेत नरौनिया बाबू किनवारे बाबू लोग के हवे एगो भाई के रास्ता काहे निकलो दे दे गजन होता पानी में दिया जाई हो। अरे के न दिया जाई अब का रास्ता ही ना फेंका जान लो ई रास्ता पर ध्यान नहीं है। कुछ ऐसा आदमी बाड़े कि हमारा सब नरौनी लो दे दिले बा लेकिन कुछ ऐसा आदमी बाड़े कि रास्ता नहीं खन चाहत कि फेंका हो जान लो तो एमे हमारे गजन नहीं के जे यहाँ बा ओकरो गजन बावे केकरा गजन नहीं के एमे तो सबके गजन बा सबके गजन में केहू के 4 चक्का ना आई जाई ठीक बा 4 चक्का तो केहू के द्वार पर नहीं जात न बबुआन बनला से ना होई भगवान बने खातिर कुछ त्याग करे के पड़ी नु घर के परिवार खातिर त्याग करे के बा घर केतना बढ़िया बोले कि 4 चक्का लोग ना जाई द्वार पर चाहे हमारा ना आई हमरो ना आई हेतना दूर हई खाली बिगा जाई हेतना दूर हई काहे बिगा जाई हियां से पूरा फेंका जाई हुआ आधा लोग चलते बावे लेकिन आदमी तैयार नहीं खने मैंने एखन चाहत के रास्ता हो गए आई में हमरे ना सबके गजन बा जब खेत कटी तो हमरो आई ओहू लोग के आई सबके गजन बावे का करबो वीडियो छोड़ दी छोड़ दो पक्का एकदम पक्का ना तो काचे हम काचे पति होनी ठीक बा ऐसा वीडियो हम बहुत बना के लगे तू कहत रह तो छोड़ देम हम छोड़ दो हम काचे कहते नहीं देखो तारा तुरे फेंकाई तक नहीं फेंका जाए कोनो हमर के हुए ठीक होती का हमर खर्ची देला लोग का ना खर्ची ना देला लेकिन बात सही कहला बाकी बाइक पर सब चलते हैं सब कोई चला होता आवता जाता जान लो लेकिन रास्ता नहीं के फेंका।